اسلام عليڪم، ڪيئن توهان سڀ؟ اميد آهي خير سان هوندو. ادي الائي ڪيڏانهن وئي هلي، وڃان ڳولي اچانس وري الائي ڇا ڪندي ڪيا. ادي ها ٿي. هي والا سيل لڳائي اٿئي ڇا ڪيو اٿئي؟ ٻئي کٽون اهو نالو ڇا آهي ڀريو ويٺي آهين، بلاول کي به ويهاريو ويٺي آهين، ڀلا خير ته آهي؟ اصل ۾ ڇا آهي ته ڪپڙا به ماشاءالله گهڻا ها، سامان به گهڻو هو، سمجهه نه پيو اچي ته ڇا سڀاڻ پايون. اڇا هي عيد جي شاپنگ لا؟ ها هي سڀ. ليڪن هي تون ڏيکارين ڇا لا پئي؟ ڏيکاريان پئي ته ادي هڪڙي چيو توهان جيڪا شاپنگ ڪئي آهي نه. ها. سي مون کي ڏيکاريو. ڏيکاريو. ته هاڻ اسان جي پنهنجي جيڪا شاپنگ آهي سا منهنجو ڏيکاريو. پهرين هل هتان تان شروعات ڪيون پاڻ وڳن مان. ٺيڪ آ. بلو هٽ ٿورو هتان سائيڊ ٿي جا. هل ادي ڏيکار وڳا. ها ادي. ادي ڏيکار وڳا هاڻ. پهرين شروعات ڪر ڪيمرا مين جي ان جا ڏيکار ڪپڙا عيد جا ڪهڙا آهن. کولي ڏيکاريان ائين ئي ڏيکاريان. ڀلا ائين جيئن تون ڏيکارين. هل ٺيڪ آ. سڀنين مان فرسٽ آهي هي وڳو. هل ادي ڏيکار هاڻ. ڀلي ٿورو ٿورو ڏيکارجان گهڻو نه ڀلي ٿورو ڏيکارجان. بس ٿورو کولي ڏيکارجان. گلا رڳو ڏسو نه بس وري ڪو استري خراب ٿي. وري الائي انهن کي لڳي خبر هنن جا آهن ٻئي ڪنهن جا آهن کڻي پاڙي مان ئي ڏيکارين پيون. نه نه. ڏيکار سهي پنهنجي ماپ آ. هي اٿو توهان جي ڪيمرا مين جو وڳو. هي آهي ڪيمرا مين جو وڳو. هي ڊزائني ٻايون آهن گلاس واريون. گلاس واري هل هن کي تون ڀلي سائيڊ تي رک پوء هن کي ويڙهي ڇڏيندس. پوء ويڙهيندين پڪ؟ پڪ ويڙهي ڇڏيندس. آئون ڪونه ويڙهائينديسين. متان مون ۾ اها اميد رکي ايندي ويڙهائيندي. هيندي گندي ڪونه ورتي ٿي اڃا؟ ورتي اٿم وسري وئي. هل هن کي سائيڊ تي رک. اهو ته منهنجو فيوريٽ آ منهنجي جگري وڳو اٿئي اهو. اهو منهنجي دل ۾ ٿو لڳي وڳو. اهو منهنجو اهڙو وڳو آ منهنجي دل ۾ ٿو لڳي. تڏهن ته اڃا پاتو ڪونهيس رکيو ويٺي آهيس آرسي عيد تي پائيندس ڇوڪري. روز ڏسيس. هي اٿو منهنجو جگري وڳو دل وارو. هي وڳو پائيندي ته ٺهندس قيامت لڳندي قيامت. ها هي اٿو قيامت کان اڳ ۾ هي قيامت ٿي لهندي اسان تي. هن جي هي اٿو گندي. پاڻ جي شوق سان ڏيکاري. ٻيو the منهنجي پگهار مان قسط نه ڪٽجا. هي هن جو سلوار. وي آء پي ڊزائين. بلڪل فينٽاسٽڪ وڳو. ليسون به ڀليون لڳل اٿن. ٺيڪ آهي هن کي رک پاسي تي. This is پوتي. This is not ڏاڏي واري پوتي. This is پائڻ واري پوتي. This is گندي not گندي پر this is Sindhi ۾ گندي. سنڌي ۾ this is گندي. This is پوتي. This is dupatta. هر ٻولي ۾ الائي ڇا ڇا. اسان جي جيڪي آهن ذات وارا اهي وري هن کي چون ٿا رئو. رئو. ادي نمبر 2 تي اچي ٿو هي به ڪيمرا مين جو وڳو. ها ڏيکار ڪيمرا مين جو وڳو. هي به منهنجو چوري ڪيو هئي مون پسند هي به منهنجو جگري وڳو اٿو. مون کان ڦري وئي مون اڃا منهنجو فيورٽ وڳو. هتان وئي درزياڻي ادي چئي جيڪو ادي وڳو موڪليو سو منهنجي ادي چئي منهنجي ماپ جو سبي ڇڏ. پوء درزياڻي چري هن جي چوڻ ۾ اچي هن جو سبي ڇڏيو. پوء هاڻ مجبوري هن کي ڏيڻو پيو. اهڙي حرامي آ توهان جي ڪيمرا مين. اڀو ته آئون آهيان. هل ادي هاڻ منهنجو هي فيورٽ وڳو ته ڏيکار. اڇا اهو ٿي ڏيکارين. هي هن جي گندي هي شلوار. هي وڳو به ادي مون پسند ڪيو. درزياڻي کان وري ساڳو سيم ڊرامو هي اهو ڪري آئي. هي رڳو منهنجا ڪپڙا درزياڻي کي چئي ايندي. درزياڻي کي هزار چڪر چيو پر هن کي مائي کي وسرڻ جي هاڻ وڌيڪ پئسا ٿي ڏيانس سو انهي ڪري. ها چئي سلائي هي وري اڳ واري سلائي ڏيو اچيس آئون چوانس هن لاء آئون ڀلن ڀلن وڳن تي قبضو ڪريو ڇڏيان. سبي ڏي ته آئون پوء سلائي ڏيان پر نه هي ويندي اوڏي مهل سلائي ڏيندي چوندي هي وڳو منهنجو سبي ڇڏ پوء هو سلائي ڏسيو مائي چري ٿيو وڃي. هي گندي اسڪري ڀلي هي مون پسند ڪئي. ادي سڀ تو پسند ڪئي وڳا به تو پسند ڪيا پر منهنجو ڇا آهي ڪردار انهن ۾. تون صرف وڊيو بڻاء. هي ته ڏيکار منهنجو. هي ڪچو وڳو. هي اڃا ڪچو سبايو ڪونه اٿم پر هي مون ورتو هو گهر لا. هن جي پوتي تي هي مري پئي هي. ها ڇو the وڳو به ڀلو آ. هي ادي تنهنجو وڳو آ. هي به منهنجو اٿئي بلڪل. جي بلڪل بلڪل. تنهنجو منهن ڍال ڪونه ٿو ڏي. بلڪل منهنجو وڳو آ ڪهڙو شڪ ڪو شڪ شبو هجنئي هي به منهنجو اٿئي. ڪاري ليس هنئي آ سرمئي هڻي آ ته ٺهي آ شو به ڪري آ. ڪم تي رکي ويٺي آ. درزياڻي کي ڪونهي لل آ. ادي ٻاهر تتاڙي وارو آيو اٿئي. تتاڙي وارو ڪونهي هو آهي نانگ ڏيکارڻ ننڍي هوندي ڪونه اٽو ڏيئي پاڻ هلي نانگ ڏسندا هئاسين. اسان جي هاڻي پنهنجي گهرن ۾ آهن، باقي هاڻي ٻاهر ڇا وڃي ڏسون. ها، واقعي نانگ آهن گهرن ۾ ئي. ها، اسان جي پنهنجي گهرن ۾ آهن، باقي هيڏو سارو ايناڪونڊا منهنجي حالا ڏسو توهان جي ڪيمرا مين کي ايناڪونڊا ٿي چئي، تون وري چئي اجگر، اجگر نانگ. سان بليڪ مامبا. جانورن جا نالا نه وٺ، اسٽرائيڪ نه اچي وڃي پاڻ کي. ٺيڪ آ. اهي ڏيکاري ڇڏيا، اهي سائيڊ ڪري ڇڏ. ها، ٺيڪ آ. هاڻي هي اسان ٻنهن ڀيڻين هڪ جهڙا ورتا، ٿورو ڊفرنس. تون پهرين مون کي ٻڌا ته ايترا ڪپڙا تو مون کي وٺي سبائي ڇڏيا، منهنجا چورائي ڇڏي، اڃا تنهنجو پيٽ ڪونه ڀريو، تو هي سرمائي وڳو به منهنجي ريس ڪري سبايو. ها، هاڻي منهنجو منهنجي ڀيڻ جو ان رنگ جو وڳو آ ته آئون به ڪيئن به ڪري وٺندس اهو، ڇو آئون پنهنجو وٺندس. هي ڏس ڪهڙو سٺو وڳو آ، آئون پايان ها نه، آئون پايان ها نه ته اڄ ڪلهه جي ڪي سڀ هي مون کي ملي ها. هي هي ڪنڊ وري ڪهڙي ڇڪي وئي آ، هي ڏس ڊزائين تان. فيشن آ اهو، توکي ڪهڙي خبر. ٺيڪ آ، فيشن اصل ۾ توهان جي ڪيمرا مين آهي، مون کان ايڪسرسائز پي ڪرائي. ها، هي بلاول به، ها، ڏيکاريندا تنهنجو هي ڏيکاريون، پوءِ هنن جو به ڏيکاريون. تنهنجو به ڏيکاريون ٿا. بلاول، ها، هي بلاول جا آهن. هي پنهنجو ڪم پاڻ ٿو ڪري. اڄ ٿي ويا. هي وري توهان جي وڏي ادي جو. مون غريب جي سر ۾ ٽي وڳا آهن، مون کي ڪير ڀائي. هي گهڻي پيا آهن، ٻه پيتيون وڏيون ڀريون پيون آهن، سڙ ماڙي ڀري پئي آهي. چپ ڪري ويهه، چور نه گهڙي پون گهر ۾ منهنجا ڪپڙن جو ٻڌي. اڙي ها، ٺيڪ آهي، تورو چولو ڏيکار بس. دس از ڪهڙو جيڪو پايو ويٺي آهي. اهو نه، اهو ڏيکار. پچاو نه، وڳو ڏيکار، چولو ته پايو ويٺي آهيان. مائي، تنهنجو به ڪونهي حال. اسان سنڌين جو جيڪو آهي نه دماغ جام تيز هوندو آهي. ها، پوءِ ته آهي. وڳو آهي، دس از وڳو آهي، not تاڪيو آهي، دس از منهنجو وڳو آهي. هي توهان جي ماسٽر شيف ادي جو وڳو. جيڏي مهل هي آئون پائيندس نه، توهان جي ڪيمرا مين چوندي واهه، هي وڳو. هي وڳو خبر اٿئي ڪيئن بچي ويو؟ ڪيئن بچي ويو؟ ڇو ته هي مون ٻي درزياڻي کي ڏنو، جيڪي هي سڃاڻي ڪانه ٿي. اڇا جي. تڏهن هي وڳو بچي ويو. جي اگر سيم درزياڻي کي ڏئي اچان ته هي به ڪيمرا مين ئي سبائي ها. اهڙي آ چورني. خير آ، سڀ وڳا آئون کڻي ويس. سلائي اڳواٽ ڏيو، آئون هنن رڳو پنهنجي گندي نظر منهنجي هن وڳي ۾ نه وجهجي. 1000 رپيا سلائي، هي 1200 ڏيو، اهو ڪپڙا سبايو، اها به اچي. منهنجي تاڪي مان وڳو ٿيندو آهي، تاڪيو لڳندو آهي پورو. دس از منهنجو فيوريٽ وڳو، منهنجو هاڻ جو ٺاهه. وڏي ادي، مان ڪونه آهيان تنهنجي. هي ڪيمرا. ها، اهو تون ڪو وڳو وٺندي آهين، پوءِ درزياڻي کي ڏئي ويندي، پوءِ اهو آپي تي به اچي ويندو. پوءِ آپي تي ويندي آهي نه، آپي مان کي چوندي آهي ته مون اهو وڳو منهنجي ماپ تي سبائجا، ان لاءِ تون گهڻو ڪنفيوز نه ٿي، مون کي پاڻ ئي سولو جواب ڏي. دس از منهنجو دوپٽو. توهان ته ڪڏهن اهڙو دوپٽو ڪونه ڏٺو هوندو، ان لاءِ آئون توهان کي اڄ ڏيکاريان ٿي. انهن کان به ڀلا هن ڏٺا هوندا. ڪونه ڏٺا هوندا. انهن کان به ڀلا هنن ڏٺا هوندا. ثبوت ڏين ڪمينٽ ۾ ۽ پنهنجي دوپٽي جي پڪچر سينڊ ڪن، پوءِ مون کي خبر پوندي ته واقعي هن کان ڀلا دوپٽا. اڙي ها، ٽڪ ٽاڪ تي موڪلجو، جيڪي توهان جي عيد جا وڳا آهن ان جا فوٽو ڪڍي موڪلجو، اسين ڏسنداسين. هي ڏسو، هي وڳو عيد واري ڏينهن آئون پائيندس. اهو پائيندي؟ واهه واهه، تون ته پوءِ مهاراني لڳندي، مهاراني. هي وڳو پائيندس عيد واري ڏينهن. هي وڳو بچي ويو. هن تي به منهنجي نظر هئي، پر ادي بچائي وئي صحيح ٽائيم تي. هي مون کي لڳي ٿو پئسا رڳو وچ واري ڀرت جا وٺندا آهن. ڇو ٿي ڪلر به ڀلو، هر شيءِ ڀلي، پائيندي ته سٺو لڳندو. لائيٽ ڪلر هون به جيڪي آهن نه سٺا لڳندا آهن، ڀلا لڳندا آهن پا ته. مون کي وري سلور ڪلر جام سوٽ ڪندا آهن ۽ مون کي پاڻ کي وڻندا آهن. هي وڳو ته تباهي آهي، تباهي. ڪيمرا مين، اکيون پور نظر نه هڻي منهنجي وڳي کي. به نظر هڻان ٿي، هينئر ته ٽنگ نڪريس، رڳو صبر ڪر. ڪو نه کائي وڃيس. ڏسو منهنجي وڳي جو، اهڙو ٿو لڳي جهڙو مينهن ۾ پسي ويو آهي. رنگ جي ڊزائن اهڙي آهي. توهان سوچيندا پيا ته آلو وڳو آهي، آلو اڌ سڪل ڏيکاري پيو. دس از هن جي ڊزائن آهي. هن جا گل ڪارا ٿي ويا آهن، ڪاڙهي ۾ وڳو سڪايو هو نه شيلنگ ڪري. اڇا. ان جي وجهه سان هن جا ڳاڙها گل ڪارا ٿي ويا آهن، سن ٽين ٿي وئي اٿن. سو پليز هن هي هن جي ڏيکار. سلوار سلڪ ۾ آهي ۽ دس از منهنجو دوپٽو. دس از منهنجي پوٽي. پوٽي. ڇوڪرو ننڍڙو آهي، پر منهنجي پوٽي اڳ ۾ اچي وئي. دس از ماءِ پوٽي. ها، رک. रख हाली चओ न घड़ी अचनि। ॾेखारींदा ॾेखारींदा हेॾे अचूं पिया बसि। भला ही बि विलोम करा ही। ही बसि विलो करते। Hello guys, this welcome back to my channel, I love you all. ही बि विलो कर थींदो पाण वांगुरु। माई जेको आहे मासी घटनि वरी। टिकटॉक। आउं तो वांगुरु कान आहियाँ, तूं आहे व्लॉगर, आउं आहियाँ एक्ट्रेस। हा, हीअ एक्ट्रेस आहे वीचारी, अदाकार। हिन एक्ट्रेस खे पैसा त ॾींदी ई कोन आहियाँ। मूं हिनखे चयो कल्ह मूंखे कावड़ बि करे चए मूंखां वीडियो कोन थी भराई, हीअं कोन थी करी, हीअं कोन थी करी। मुंहिंजो कहिड़ी मूंखे तूं पघार थी ॾिए, तूं हिलाणी थी। ॿियो मुंहिंजो अकाउंट मोनिटाइज़ थींदो त तोखे ॾींदसि न। हाणे वरी मुंहिंजो तोखे 40% ॾींदसि। बिलावल मुंहिंजे पुट जा कपिड़ा 5 वॻा वरितामांसि, 3 रखिया अथमांसि, 2 पाए छॾी। हिकिड़ो ही हींअर पाए वेठो आहे नओं वॻो। न न, ही नओं कोन्हे, सी पुराणो आहे। पुराणो आहे? नओं कहिड़ो नओं कल्ह अथसि? लाथोमांसि। अच्छा। ही ठीक आहे, 3 वॻा बिलावल जा ॾेखार। हा। हा, हिते त हिकिड़ो वॻो हर ॾींहुं ते। हा, 3 ॾींहं ते 3 वॻा। मुंहिंजा वाह, वाह, 3 बिलावल जी लय थी वई। ही आहे न, हिन सां ही पाराईंदीसांसि गॾु, ऐं सुरमाई सां वरी हू, ऐं हिन सां वरी ही। असां गॾु। ही ॿई डिफरेंट आहिनि, मथां चओ कहिड़ा कलर आहिनि। हा, बिलावल हाणे थोरो साइड थी। ही पर्स। मूंखे वञे थो। ही पर्स लाइ जेको कैमरा मैन रोई रोई पट ते लेटाणा पाए जेके किन कया। हा, पोइ मूंखे ई तव्हांजी वठी ॾिनो मास्टर शेफ अदी। हा, पोइ ई वठी आई। मुंहिंजे अंदरि ॿाहिरि लाइ मूंखे वठी ॾे। 24 कलाक रुनी हुई पूरा, 24 कलाक पूरा रुनी, उन खां पोइ वञी आउं 25 कलाक ते वरी वठी आईसि। ऐं हीउ जेको असांजो पर्स आहे, ॾिस, असांजो ख़ानदानी पर्स आहे, हीउ असांजो पुश्तैनी। पुश्तैनी आहे। हीउ असांजे हर हिकिड़े माण्हू वटि आहे पर्स। वरी असां वरितो भाणे जी लाइ। हिन जा हू आहिनि कशा। कशा ही बाल मूंखे कढी ॾे ठाकुर। ही अंदरि कशा बि आहिनि। कशा आहिनि। मूंखे वणे थो। तूं छोकिरो छा कंदे बटुए, तूं वञी पंहिंजो कमु कर। उहो ई गित गिराड़ी थी करे। किथे थोरी। ही अथव अम्मा जो पर्स। अम्मा ग़रीब जो पर्स। अम्मा वीचारी। अम्मा वीचारी। सिंपल सिंपल शयूं वठंदी आहे। सादी सादी। अम्मा ते हिन खां पोइ हल्को पियो वरितो मुंहिंजो, अम्मा हीउ सुठो अथई, हीउ वठि। हेॾा हिन में न लखो रुपया हिकिड़ो फाइल हुजे, वञी ईद हिकिड़ी भली थिए। ठलो ठलो ग़रीब आहे तव्हांजी कैमरा मैन, ग़रीब आहे, बिल्कुलु पैसा कोन्हे, पैसनि वारो बटुओ ई ॿाहिरि कढे ई कान थी। ऐं हीअ ईद जी ज्वेलरी। हा, अदी थकी पई हूंदे। पई आहियां। ऐं वरी बिलावल हाणे थोरो साइड थी जाए छोकिरा। ओके। बिलावल ॾाहो छोकिरो आहे। हीअ असांजी चेन आहे। ॾाहो छोकिरो। सोनई सोनई। हीअ असांजो मंगलसूत्र। ओ सोने ओ। चुप कर। बिलावल चुप कर। हीअ तव्हांजी कैमरा मैन जो मंगलसूत्र। ही मुंहिंजो आहे ऐं हीअ असां लॉकेट करे वरिता, घर आयासीं, बाबा असांखे चयो त अम्मा हीअ छा वठी आया आहियो? मुंहिंजे भाउ जे मंगलसूत्र वरिता अथव। मुंहिंजो भाउ ही मुंहिंजो ऐं चेन तव्हांखे कहिड़ी ख़बर आहे? चुप कर बा। हीअ असांजो अभी आउं पाए ॾेखारियां थी। ब्रेसलेट ते कब्ज़ो थी करे ॾिस। या थी मुंहिंजे लाइ गिफ्ट वठी आई, हाणे वरी चए थी त मूंखे पंहिंजो गिफ्ट वापसि ॾे। चओ त हीअ पाए कान थी न, हिन कम जो कोन्हे, हिन लाइ आउं पाण पाए तव्हांखे ॾेखारियां थी। ॾिसो हीअ केॾो ख़ूबसूरत आहे। वाकई में सुठो पियो लॻे। मूं पातो त अॻु चयो। बि हथ हथ ईअं ई जल, हथ ईअं ई जल। आउं जो फोटो थी कढां। फोटो कढींदी। हाणे हीअ असांजूं वालियूं आहिनि, तव्हां ईअं न सम्झिजो त रुॻो हीअ असांजो सॼो आहे कलेक्शन। होॾां बि असांजो होॾां बि भरियो पियो आहे। इहे सभु वालियूं ऐं हार आहिनि टोटल। इहे त हू आहिनि जेके माना ॿिया आहिनि ऐं हीअ असां हाणे वरिता कहिड़े आहिनि। वग़ैरह कहिड़ा पाईंदासीं, उहो ॾेखारिणो आहे छा? उहो न ॾेखार, हुनखे छॾे ॾे। तूं जेको पाण हींअर हीअ जेके वरिता आहिनि, पाण हींअर शॉपिंग ते हलियासीं, ही वारा सभु उहे अथई। ही अथव मूं तव्हांजी वरिता आहिनि। जो मास्टर शेफ जा। मास्टर शेफ तव्हांजी हाली फ़िलहाल आउं पैसा बिल कॾहिं करंदव? सुबुह जो ईद ते। सुभाणे पाईंदासीं हिननि खे। ही ॾिसो असांजा झुमका, ही ॾिसो असांजा गिलास आहिनि। हिन में तव्हां पाणी बि पी था सघो, पर हिन में टुंग आहिनि, पाणी न पीअंदो। ही वरी मुंहिंजो ही अथव। वरी तव्हांखे नंढा गिलास ॾेखारियां थी, ॿियो मुंहिंजो बि अहिड़ियूं आहिनि, पर मुंहिंजूं थोरियूं नंढड़ियूं आहिनि। हा, ही मुंहिंजा गिलास आहिनि सिर्फ़। ही बि तव्हांजी आहिनि मास्टर ही शेफ पसंदि जा। आउं कंदी आहियां, मूंखे फुर ही कंदी आहियाँ। हिन में टुंग कोन्हे, हिन मां पाणी कोन हारीबो। कहिड़ा भला आहिनि, मूंखे ॾाढा वणनि। सिल्वर ज्वेलरी हूं जाम सुठी लॻंदी आहे। ही अथव तव्हांजी मास्टर शेफ अदी जा। ही अथव मुंहिंजा, ही बि मुंहिंजा आहिनि। ही मुंहिंजे सरमाई। मुंहिंजा आहिनि, मुंहिंजा आहिनि। मुंहिंजो सरमाई वॻो आहे, छा थियो थी? छा बसि हिकिड़ो धोप तुप जे। ठीकु आहे, ही छा आहे? ही बि मुंहिंजूं आहिनि, मूंखे पसंदि आयूं, वरितियूं। ही बि मुंहिंजूं आहिनि। बाक़ी मुंहिंजो घर में छा आहे? ही बि मुंहिंजूं आहिनि। हमेशह अधनि जी शयुनि ते कब्ज़ो कंदी आहियां। भला हीअ लाज़मी मूंखे। हा, इहे भले तूं खण। छो हीअ मां आसानी सां छो खणां? ऐं मूंखे ही ॾे। इहे अड़े, हा, इहे बि भलियूं आहिनि, इहे बि मुंहिंजूं आहिनि। ऐं ॿुधियूं आयूं अथई, हौसले मां निकिरी वई, हिन पासा टंगी आहे। अड़े पोइ मिड़े चट चट करे हणी छॾियूं। हा, हीअ आउं पाईंदुसि, हीअ सुभाणे आउं पाईंदुसि। ख़बरदार, ही टोटल शयूं सिर्फ़ु आउं पाईंदुसि, हिकिड़ी ॼणी। ही हिननि ते मूं घणो कब्ज़ो त कयो, पर अधी मूंखे ॾेई नथी इहे वालियूं। छो त चयो हिन में जेके नागमणियूं लॻल आहिनि न, इहे वॾियूं क़ीमती आहिनि, तोखे ख़बर आहे। हिन ते आउं पूरी दुनिया कमु कंदसि, वश में कंदसि, डॉलर ट्रम्प खे कमु कंदसि। अमीर अमीर सभु आउं कमु कंदुसि। ही केचर वरितासीं घर लाइ। ही त ॾिसो, ही हिन वधीक हू जो कार हिकिड़ी हुई न, हुन में हू लॻल हो, अलाए टेस्ला अलाए छा नालो। अधी नओं फैशन आहे, मूं वरितो आहे, मूंखे मुंहिंजी पसंदि जो आहे। BMW। Bilawal खे अचनि था कारनि जा नाला। BMW न। ऐं अहिड़ा भला भला डिज़ाइन वठंदी आहियां, अधी खे पसंदि ई कोन थियूं अचनि। अधी चवंदी ही डिज़ाइन मस्टैंग भलियूं आहिनि। GTR, Mustang GTR. कहिड़ी? Mustang GTR। Porch, मूंखे पोर्च वणी, पोर्च। पोर्शे। हिन वीचारे जा वॻा बि रहिया पिया आहिनि, हिन जा बि कोन ॾेखारिया आहिनि पाण। अरे पोर्शे। हाणे कयूं पोर्शे वारनि जी गॾी आहे। ठीकु आहे, थी हाणे हल सैंडल ॾेखार। हार, हा, सैंडल ॾेखारी पोइ हार। बि मुंहिंजा जूता ॾेखारिया। अधी बिलावल जा ॾेखार, हल बिलावल ॾेखार। दुकान वारे की पे चयो, एॾो मज़बूत जूतो आहे, ॾिसो, मुंहिंजो हा पार खो भञणो आहे हिन सां। बिलावल जो ईअं त बिलावल जो जाम आहे न, पर हाली हिकिड़ो खणी आया आहियूं असां त बिलावल जो जाम वॾो आहे कलेक्शन। हा, ही तव्हांजी अधी वॾी जी जुती, अलाए हिनखे छा चवंदा अॾी आहिनि? नंढी। मुंहिंजी आहे। हिंदी आहे। ही सैंडल कैमरा मैन जो, ही हिन सां घणो प्यार आहे मूंखे, छो त मूं हिन सां घणे चकर कुटियो तमांसि। हा, ही बि तव्हांजी कैमरामैन जो। कैमरामैन जी अधी, ऐं कैमरामैन जी अधी न, कैमरामैन जी जुती। कैमरामैन जी। मुंहिंजो दिमाग़ ख़राब थी कैमरामैन जो। वियो। ही ॾिस केॾो स्टाइलिश आहे। तव्हां ईअं न सम्झिजो सिर्फ़ु इहो मुंहिंजो कलेक्शन आहे अधी जो इहो आहे, असांजो शोकेस सॼो भरियो पियो आहे, शुक्र आहे अलाह जो। हा, ही बसि ही बाबा जी जुती। ही बाबा जी आहे, ही जाम बाबा जी दिलावर क़ीमती आहे, असां लाइ जाम ख़ासि आहे। अम्मा वारी। ही अम्मा वारी। ही अम्मा जी। अम्मा सिंपल ई वठंदी आहियां। अम्मा ने दिया ईद ते पाया त घर में बि पाया। ही बि नहीं आहे। आओ रख। ही आहे न मुंहिंजी मिड़ई घर में पाइण लाइ। हाणे ही ॾिसो ही। ही ॾिसो, असल में ही हिन लाइ वरितो आहे त अधी जेॾी महिल मूं कावड़िजे त हिन जुते सां मूंखे आसानी सां मारे, खुड़ी अहिड़ी ज़ोर सां लॻंदसि, मथो चट। हा, इहे रख। रख रख। इहे जेको ॿियो ॾेखारी पियो न, इहे भले पिया हुजनि हिते ई। इहे कोन था ॾेखारियूं हाली। न त वरी लाइव थी वेंदा, वीडियो वॾो थी वेंदो। वीडियो वॾो थी वेंदो। फ़िलहाल जेके हाणे वरिता आहिनि जंहिं हिन लाइ। कैमरामैन ही चूड़ियूं पाईंदी आहे न, मूंखे एॾी प्यारी लॻंदी आहे। हीअ अधी मुंहिंजे लाइ वठी आई महीने जो। हा, ही चूड़ियूं जेॾी महिल पाईंदी आहे न, माशाल्लाह एॾी प्यारी हथ लॻंदा आहिनि। पोइ इहे ई पाईंदुसि। नंढड़ा हथ आहिनि, नंढड़ा पाईंदुसि। ॿारनि जेतिरा हथ आहिनि, केॾा वणंदा आहिनि हिन चूड़ियुनि में। ही अथव तव्हांजी मास्टर शेफ अधी जो। ही ख़बर अथई घणियूं पाईंदी आहे, घटि। ही आउं वठी आई हिन जे 6 पटा पाए, 6 पटा वठी आईसि, 3 पटा हुन पासे पाईंदी आहे, 3 पटा ॾिस हुन ही पासे। ॾिस जे हिते। ही 6 पटा आहिनि, ही 6 पटा आहिनि यका। ही ॾिस, थोरी ऐं वरी जेके नासी बचियूं वग़ैरह। आहिनि, उहे वरी ही आहिनि। ही 6 पटा पूरा आहिनि। चूड़ियूं हुजनि, मूं ॾे जाम कलेक्शन आहे चूड़नि जो, सैंडल जो, इन्हनि खां बि वधीक पिया आहिनि। ऐं हिन जा वठी ईंदी आहियां न, या 5 पटा वठी ईंदी आहियां या 6 वठी ईंदी आहियां, छो त हिन जी जेका कलाई आहे न, ही ॾिसो, ही हिन जी कलाई आहे ज़रड़ी, ही ठूंठ ताणी पाई पाए पाए सघे थी। बेइज़ती पई करी, छा पई करी? ठीकु आहे, ही ॿियूं चूड़ियूं आहिनि। ही मुंहिंजूं अधी बि हाणे। अड़े, ही त हू आहे न। छपरी वारियूं। छपरी वारियूं न। पोइ? ही पंहिंजो हू आहे, मिड़ई जेके अंदरि ॿाहिरि जूं आहिनि न, ही पंहिंजे ई अॻु जूं वरितल आहिनि। अच्छा, माना ही पयूं आहिनि बसि। छा ही मूंखे जाम वणंदियूं आहिनि। ही पंहिंजे अॻु जूं वरितल आहिनि, ही पाण ॾेखारियूं ही हुयूं मिस्र वीडियो में। मां वठी आईसि। मिस्र मां वठी आई? हा, इजिप्ट वईसि न, उतां वठी आईसि। कूड़ भेड़ा ख़्वाब। कमु अचनि। ही ॿिया आहिनि असांजे। अधी कूड़ कोन थी हणां, मज़ाक पई ही कयां। वरी हारनि जो सेट आहे। ॾिसण ॾेखारण त ॾींहुं कोन थी, सिकाई वेठी। ही ॾिसो। अदी इहे पाण ॾेखारिया हुआ ये टोटल वाल्यू ही छा पंहिंजूं। सोचे वरितो ई? दिमाग़ तुंहिंजो सेट आहे? ही ॿारनि खे हू चूड़ियुनि सां गॾु कोन पाराईंदा आहिनि। आई हाय हाय, यदि फैशन आहे तोखे कहिड़ी ख़बर आहे फैशन जी? ही ॾिस हेॾा हेॾा अखियूं पटे ॾिस। ही भली वरी ही त हींअर। हे असांजे पोनियनि जो कलेक्शन अथव सॼो। क्रंची क्रंचियूं असांजूं। हा, इहे सभु पोनियनि जा ही कलेक्शन। अदी खे जाम वणंदा ही आहिनि। मूंखे जाम वणंदा आहिनि, अहिड़ा मूंॾे जाम। हिन जा अदी जा वार आहिनि माशाल्लाह घुंघराला, खोलींदी आहे पोइ अधु वारनि में ही हणींदी आहे, अहिड़ा सुठा लॻंदा आहिनि। हे पोनियूं। ईदी। ईद। ईद तोखे ईद ते ॾींदासीं। अदी तव्हांजी मास्टर शेफ वॾी हेयर जेका हेयर स्टाइलिस्ट आहे, अहिड़ा भला भला ठाहींदी आहे, तंहिंजे लाइ अहिड़ी शयूं बि वठंदी आहे। वायरल वारनि ۾ टीचर हणڻ लाइ। असांजा। हिन जो हिकिड़ो पासो कंहिं टोड़े छॾियो? अलाए तो हिते अंदरि वीचारो फुसी वियो हूंदो। ठीकु आहे दी, वीडियो त हाणे थी वियो वॾो। भले वॾो थिए, तुंहिंजो कहिड़ो ख़र्चु पियो थिए? बसि अदी अपलोड थियण में ही टाइम वाइट लॻंदो। वारो भलो आहे, ही मुंहिंजो आहे। टंगू ई टोड़े छॾियो अथसि पोपटनि जो। बसि अदी फुसिया फुसिया रखिया अदी अथनि। ही वारी वालियूं त तो अञा कोन ॾेखारियूं। अदी पाण ॾेखारी हुयूं अॻे वीडियो में छोकिरी। जेॾी महिल आउं कारो जादू कंदी आहियाँ न, ओॾी महिल ही पाईंदी आहियाँ। अच्छा ठीकु आहे, जेतिरो असीं सामान ॾेखारींदासीं ओतिरो सामान वधंदो वेंदो। इन लाइ हीअ ऊंधा थी वई कैमरा में, छा न हाणे सही वियो। इहा अथव असांजी शॉपिंग, असां इहा कई शॉपिंग जेका बि आहे। त हाणे उमेद आहे तव्हांखे असांजो वीडियो पसंदि आयो हूंदो। अॼु मूं हिकिड़ी शइ ठाही आहे। बिलावल स्विमिंग पूल ठाहियो आहे। हा हा, ॾेखारियूं था, उहे बि हिन तां मोकिले। ठीकु आहे, पोइ दुआनि में यादि रखिजो। तव्हांखे छा छा पसंदि आहे उहो असांखे कमेंट में ॿुधाइजो। ख़ुशि रहो, आबाद हुजो ऐं ईद वारो व्लॉग बि इंशाल्लाह ईद वारे ॾींहुं ई अपलोड कंदासीं। बाय बाय, अल्लाह हाफ़िज़। इंशाल्लाह इंशाल्लाह।